सब कुछ देला देवारा तो सैया कौना काम के है देवरे पर में हम भातार बाड़े नाम के है देवरे पर में हम भातार बाड़े नाम के सब कुछ देला देवारा तो सैया कौना काम के है देवरे पर में हम भातार बाड़े नाम के है देवरे पर में हम भातार बाड़े नाम के। सैया नारी रोजो दुआरी बैठी के घरे रखावेला सैया से निक मोर बाड़े देवरवा रोज रोज फिल्म देखावेला। सैया नारी रोजो दुआरी बैठी के घरे रखावेला सैया से निक मोर बाड़े देवरवा रोज रोज फिल्म देखावेला। मनेर बजरिया घूमेला देवरा चलेला बहिया थाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के। रोजो सहरिया फिल्म दिखावे औरी घुमावे बाजार हो किसी में लहंगा पहनावे औरी पहनावे लहार हो। रोजो सहरिया फिल्म दिखावे औरी घुमावे बाजार हो किस्म के लहंगा पहनावे औरी पहनावे लहार हो। आरा सहरिया घूमेला देवरा चलेला बहिया थाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के। सैया जीत बात बुझस नाही रही रही तोखे धरावेले उनका से निक बाड़े संटू देवरवा रोज रोज छेना खियावेले। सैया जीत बात बुझस नाही रही रही तोखे धरावेले उनका से निक बाड़े संटू देवरवा रोज रोज छेना खियावेले। संदेश बजरिया घूमेले उहो चलेले बहिया थाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के सब कुछ देला देवारा तो सैया कौना काम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े नाम के हई देवरे पर में हम भातार बाड़े।
के।